अॻिते जे लाइ जेका हिकमत मिली आहे साईं जलाल शाह वॾो आहे वेठो आहे वधीक जेको उहो फ़ैसिलो करे उहो पोइ हुन ते ॾिसंदासीं। सिंध एक्शन कमेटी आहे सभु दोस्त पाण में वेही करे जेको राय अमल जोड़ींदासीं। सिंध हिन वक़्तु दुखी सूरत हाल में गुज़री रही आहे। सभिनी माण्हुनि खे मुतहरणो पवंदो, गॾु थियणो पवंदो हिक ई प्लेटफॉर्म ते त जीअं पंहिंजा हक़ हक़ हासिल करे सघूं। असां सिंधी माण्हुनि खे पंहिंजी धरतीअ ते अकेलियत में तब्दील करण जी साज़िश थी रही आहे। पीपल्स पार्टीअ मलक रियाज़ खे हिते आबाद करे असां सिंधी माण्हुनि जूं ज़मीनूं जेके हिते मोरासी हिते माण्हू रहनि था उन्हनि खे जेको आहे उन्हनि खे हिते तंग कयो वियो। असां उन शइ जी मज़म्मत कयूं था। बहरिया टाउन मुकमिल गैर कानूनी मनसूबो आहे। हिन गैर कानूनी मनसूबे के फौरी तौर ते ख़त्म कयो, डेमोलिश कयो, ड्रायोस। सुप्रीम कोर्ट 2018 में भी फैसलो ॾेई छॾियो त ही गैर कानूनी आहे। इन में वज़ीर आला खां वठी तपदार ताईं FIR दर्ज कयो। अॼु असां आया आहियूं त सॼे मुल्क जे माण्हुनि खे ॿुधायूं त ही मेगा हाउसिंग स्कीमूं जेके बि आहिनि बहरिया टाउन समेत गैर कानूनी सिंध जे वजूद जे ख़िलाफ़ आहिनि। ही ग़रीब मिसकीन सिंध वासियुनि लाइ को लो कास्ट पुरनि पैसनि जा घर न आहिनि। मक़ामी माण्हुनि जा घर ॻोठ ड्राही लखा एकड़ तव्हां खणी वञो ऐं चओ त रहाइश तरक़ी जे नाले में सिंध जे मथां तबाही मयणो आहे। असां उन तबाहीअ जे ख़िलाफ़ आया आहियूं। सरकार हथ कंडा इस्तेमाल कया, सरकार कब्ज़ा कया, रस्ता रोक थी, सॼा रस्ता कब्ज़े करे छॾिया अथनि। हिनमहिल ख़ुदि सुपर हाईवे ते त जीअं कराची शहर जा माण्हू न अचनि उहो रस्तो बंदि आहे। हू सम्झे थो त हुन सिंध खे फतेह करे वरितो आहे। जॾहिं सिंध खे फतेह करण जो हुनखे ख्वाब आहे त पोइ पंहिंजो पाण खे सॼी सिंध जो मालिक सम्झे थो। सिंध खे तीनवाल करे, ज़ुल्फ़काराबाद ठाराए, बहरिया टाउन ठाराए, ग़रीबनि धारियाची आबाद करे, बाजोड़ ऐं सवात खां माण्हू हाणे आबाद करे, वाना वज़ीरिस्तान माण्हू आबाद करे। रियाज़ मलिक हिकिड़ो ट्रूल आहे। इन करे असां रियाज़ मलिक खे चऊं था पंहिंजा टपड़ खण वञ लाओ। ही अॼु लखे माण्हू बग़ैर फ़र्क़ जे हेॾी उस में हेॾी गर्मी में आया आहिनि। इन लाइ आया आहिनि पंहिंजे वतन बचाइण लाइ, पंहिंजे वतन बचाइण जो कसम खणी आया आहिनि। असां हिते न तव्हांजी का बि हरकत थियण न ॾींदासीं। हर सूरत में सिंध जो दफ़ा थींदो। जेकॾहिं ज़रदारी इन्हनि हरकतुनि खां बाज़ न ईंदो त इंशाअल्लाह ईंदड़ इलेक्शन में पीपल्स पार्टी जे MPs MNAs खे कालर खां पकड़े सिंध मां ॿाहिरि फिटो कबो। बहरिया टाउन वालार कई आहे वधीक ज़मीन, उहा जेतिरी उन्हनि खे मिलियल ज़मीन आहे ऐं सुप्रीम कोर्ट बि आइडेंटिफाई कई आहे। उन खां वधीक जेका बि ज़मीन आहे उन ते फैलाव पिया आहिनि, ॻोठनि खे लड़ाइनि पिया ऐं माण्हुनि खे उहा ख़तमु कई वञे ऐं फौरी तौर ते पंहिंजे हदुनि जे अंदरि रहणु घुरिजे। सिंध हुकूमत ऐं तमामु अफ़सरान जेके हिन में मददगार रहिया आहिनि हिन में उन्हनि खे सभिनी खे बिहाइंड द बार यानी जेलनि जे में अंदरि वञणु घुरिजे।